अस्सलाम वालेकुम नाजरीन। इस किस्त के आगाज़ में धुंधार अपने खेमे में बैठकर एक ख़त लिख रहा था। ख़त लिखने के बाद वो खड़ा हो जाता है और उसे एक तरफ रख देता है। उसकी आंखों में आंसू थे। फिर वो अपने सारे हथियार उठाकर खेमे से बाहर निकल जाता है। दूसरी तरफ बामसी की शादी जारी थी। अर्तुगरुल और उनके सिपाही रिवायती अंदाज में खुशियां मना रहे थे। फिर बामसी और अफसा मरकजी खेमे से निकलकर बाहर आते हैं। सिपाही रिवायती अंदाज में रक्स करके उनका इस्तकबाल करते हैं। हलीमा हाइमा खातून को परेशान देखकर पूछती है, क्या बात है वालदा? हाइमा खातून कहती हैं, धुंधार शादी पर नहीं आया और मैं क्या कह सकती हूँ। इतने में धुंधार भी अपने खेमे से बाहर आ चुका था और वह दूर से उन सब को देखता है और आहिस्ता से कहता है, मैंने जो किया इसके लिए मुझे माफ़ कर देना। ये कहकर वो वहाँ से चला जाता है। बामसी और अलैना आगे बढ़ने लगते हैं। सब लोग खुश और पुरजोश थे। फिर कबीले के सिपाही रिवायती अंदाज में बामसी को उसके खेमे में भिजवा देते हैं। और वह अपने खेमे में दाखिल हो जाता है। इस तरह शादी खत्म हो जाती है। अंदर हफ्सा कहती है, मुझे ऐसा लग रहा है जैसे मैं ख्वाब देख रही हूँ। हमें इतना प्यार और तोहफे तोहफ मिले हैं। बामसी कहता है, हमारी शादी ऐसे ही होती है, ये हमारी रवायात हैं। हफ्सा कहती है, मैं आपको बताना चाहती हूँ कि आपकी खुशी मेरी खुशी है और आपका दुख मेरा दुख है। बामसी कहता है, माशाल्लाह, आप कितनी प्यारी बातें करती हैं। शादी का मतलब भी यही होता है कि एक दूसरे के दुख और दर्द को बांटा जाए। इसके बाद बामसी उसका माथा चूमता है। दूसरी तरफ कारा जैसर में उराल और वसूलियत आगे की मनसूबाबंदी कर रहे थे। उराल कहता है, कल अर्तुगरुल और अलियार हल्ली बाजार के सराय महल में होंगे और मैं जाकर अपना कबीला वापस ले लूंगा। वसूलियत पूछता है, और उन सिपाहियों के बारे में क्या ख्याल है जो अलियार के साथ हैं? उराल कहता है, मैं किसी बहाने से उनको बाहर शिकार पर भिजवा दूंगा और फिर मेरे रास्ते में कोई नहीं आएगा। काई कबीले में अब्दुर्रहमान अंदर आकर बताता है कि तुर्क कबीलों का रहनुमा एक पैगाम लेकर आया है सरदार। अर्तुगरुल कहता है, उसे अंदर भेजो। वो रहनुमा अंदर आकर बताता है, मैं तुर्क सरदारों की तरफ से एक पैगाम लाया हूँ। वो चाहते हैं कि कल उस मुलाकात को मुकम्मल किया जाए जो पिछली दफ़ा अधूरी रह गई थी। वो ये मुलाकात हल्ली बाजार में रखना चाहते हैं। अलियार साहब को भी इस बारे में बता दिया गया है, वो भी आ जाएंगे। अर्तुगरुल कहता है, ठीक है, आप तुर्क सरदारों को बताओ कि उनकी मेहमान नवाजी करना मेरे लिए एक शर्फ की बात होगी। फिर वो पैगाम रसां बाहर निकल जाता है। अर्तुगरुल तुर्गुत को कहता है, कल तुम ज़रूरी एहतियाती तदाबीर ले लेना। वसूलियत इस वक्त कमज़ोर हालत में है, लेकिन हमें एहतियात से काम लेना चाहिए। दूसरी तरफ वसूलियत उराल से पूछता है, तुमने तुर्क सरदारों से क्या वादा किया है कि वो तुम्हारा साथ दे रहे हैं? उराल कहता है, मैंने उनसे आज़ादी का वादा किया है। अब उन्होंने फैसला करना है कि या तो वो अर्तुगरुल के पीछे चलेंगे या फिर अपना मुस्तकबिल खुद बनाएंगे। वसूलियत कहता है, मैं और मेरे आदमी कबीले के करीब एक जगह तुम्हारा इंतजार करेंगे। सबसे पहले मैं तुम्हारी जीत का जश्न मनाऊंगा, लेकिन अगर तुम नाकाम हो गए तो मैं तुम्हारी मदद करने के लिए आऊँगा, परेशान मत होना। फिर वह दोनों पुरजोशी से हाथ मिलाते हैं। वसूलियत अपने कमांडर को कहता है, हमारे वापस आने तक चोलपन खातून का अच्छे तरीके से ख्याल रखना। यह सुनकर उराल उसका हाथ छोड़ देता है और कहता है, मेरी बीवी मेरे साथ जाएगी। वसूलियत कहता है, वहाँ खून खराबा हो सकता है, चोलपन को कोई नुकसान पहुँच सकता है। उराल कहता है, अगर हम मरे तो इकट्ठे मरेंगे, मैं यहाँ उसे बंदी नहीं बनने दूंगा। वसूलियत कहता है, बंदी नहीं, मेहमान उराल। जब हम फतह हासिल कर लेंगे तो तुम दोबारा उसे मिल जाओगे। ये हम दोनों के लिए अच्छा है। यह सुनकर उराल खामोश हो जाता है और फिर वहाँ से चला जाता है। उसके जाने के बाद वसूलियत अपने कमांडर को कहता है, अगर इसने कुछ गलत किया तो चोलपन को कत्ल कर देना। काई कबीले में हाइमा खातून अर्तुगरुल और धुंधार के दरमियान इख्तिलाफ की वजह से काफ़ी परेशान बैठी थीं और कहती हैं, धुंधार शादी पर भी नहीं आया और अभी भी वो गायब है। खुदा करे कि सब खैरियत हो। जावेदार कबीले में उराल का एक साथी आदमी अलियार के पास पहुंचता है और कहता है, हमारे सिपाही काफ़ी परेशान हैं। मैंने उनके लटके हुए चेहरों से अंदाज़ा लगाया है। अगर आप इजाज़त दें तो कल हम उनको शिकार के लिए भेज दें। वो अपने तीर और तलवारें चलाकर ताज़ा हो जाएंगे। अलियार कुतलूजा से पूछता है, आप क्या कहते हो? कुतलूजा कहता है, इन हालात में हम उनको बाहर नहीं भेज सकते। फिर अलियार उस आदमी को कहता है, मैं कुतलूजा के साथ मिलकर फैसला करके आपको बता दूंगा, अब आप जा सकते हैं। वो आदमी चला जाता है। उसके जाने के बाद अलियार कहता है, मुझे इस आदमी की वफादारी पर शक है, लेकिन इसने सिपाहियों के बारे में जो कहा है वो सही है। सिपाहियों के हौसले को बुलंद रखना ज़रूरी है ताकि वो काफिरों के साथ लड़ सकें। शिकार उनका हौसला बढ़ाएगा। अभी जाकर उनको बताओ कि सुबह वो शिकार पर चले जाएं और फिर सीधे वापस लौट आएं, लेकिन उन पर कड़ी नज़र रखना। काई कबीले में हाइमा खातून अर्तुगरुल को कहती हैं कि तुमने धुंधार को बहुत ज़्यादा सजा दे दी है, वो अभी बच्चा है, तुम्हें उसको ऐसे अकेला नहीं छोड़ना चाहिए। अर्तुगरुल कहता है,
میں ایک بھائی اور سردار دونوں بننے کی کوشش کر رہا ہوں والدہ، میں نے وہی کیا ہے جس کا وہ حقدار تھا۔ اتنے میں عبد الرحمن اندر داخل ہوتا ہے اور کہتا ہے، سردار، لوگوں نے دھندار صاحب کو اپنے گھوڑے پر قبیلے سے جاتے ہوئے دیکھا ہے۔ یہ سن کر سب چونک جاتے ہیں۔ حائمہ خاتون بہت پریشان ہو جاتی ہیں۔ پھر عبد الرحمن کہتا ہے، میں ان کے خیمے میں گیا تھا، وہاں مجھے یہ خط ملا ہے۔ ارطغرل خط پڑھنے لگتا ہے۔ اس پر لکھا تھا، جب سے ہم آپ کے مقصد کے لیے لڑ رہے ہیں، آپ نے مجھے سکھایا ہے کہ جیت کے لیے تیز تلوار کی نہیں بلکہ عقل کی ضرورت ہوتی ہے، اور ایک اچھا سپاہی صرف اپنی جرأت سے نہیں پہچانا جاتا بلکہ ایمان سے بھی پہچانا جاتا ہے۔ لیکن ابھی مجھے پتہ چلا ہے کہ میں ان چیزوں سے کوسوں دور ہوں۔ میں نے ایک ناقابل معافی غلطی کی ہے۔ میں نہ ہی آپ سے نظریں ملا سکتا ہوں اور نہ ہی بانو ججیک سے، جس کو میں نے بیوہ بنا دیا ہے۔ مجھے اپنی دعاؤں میں یاد رکھنا اور میری والدہ اور قبیلے کا خیال رکھنا۔ اس کے بعد حائمہ خاتون کہتی ہیں، ارطغرل، اگر دھندار شہید ہو جاتا تو میں خوشی کے آنسو بہاتی، لیکن میں اس طرح اسے کھونا برداشت نہیں کر سکتی۔ تم دھندار کو واپس لانے کی ہر ممکن کوشش کرو، میں اس کے بغیر زندہ نہیں رہ سکوں گی۔ ارطغرل کہتا ہے، عبد الرحمن، دھندار کے پیچھے سپاہی بھجوا دو، انہیں کہو کہ وہ دھندار کو تلاش کیے بغیر واپس نہ آئیں۔ اس کے بعد اگلا دن شروع ہو جاتا ہے۔ دھندار جنگل میں ایک جگہ موجود تھا۔ اتنے میں اس کی آنکھ کھل جاتی ہے اور وہ اٹھ کر قریبی نہر سے پانی پینے لگتا ہے۔ اور پھر اپنے آپ سے کہتا ہے، احمق دھندار، تم اپنے غرور کی وجہ سے ان پہاڑوں پر چڑھے ہو، لیکن تم غرور کو کھا نہیں سکتے، اب تمہیں کچھ کرنا ہوگا۔ یہ کہہ کر وہ کھڑا ہو جاتا ہے اور اپنے ہتھیار اٹھا کر ایک طرف چلا جاتا ہے۔ دوسری طرف کارا جیسر میں چودپن اورال کی فتح کے لیے دعا مانگ رہی تھی۔ اس دوران اسے عجیب سے خیال آ رہے تھے۔ اتنے میں اورال وہاں آ کر کہتا ہے، وقت آ گیا ہے چودپن۔ چودپن کہتی ہے، آج کی رات بہت خوفناک تھی، صبح ہونے تک مجھے ڈراؤنے خواب آتے رہے۔ اورال کہتا ہے، اب سے کئی قبیلے والے ہیں جن کو ڈراؤنے خواب آئیں گے۔ چودپن کہتی ہے، میں نے خواب دیکھا ہے کہ 2 منہوں والے سانپ نے تمہیں قتل کر دیا ہے۔ ایک دفعہ پہلے بھی میں نے ایسا ہی خواب دیکھا تھا اور اپنے بابا کو کھو دیا تھا۔ اورال کہتا ہے، تمہیں ڈر کی وجہ سے ایسے خواب آ رہے ہیں چودپن، اچھی چیزوں کے بارے میں سوچو تو اچھا ہوگا، میرے ساتھ آؤ۔ پھر اورال اس کو لے کر باہر نکل جاتا ہے۔ باہر وسولیس نے اپنے سپاہیوں کو اکٹھا کیا ہوا تھا اور اپنے کمانڈر کو کہتا ہے، میری غیر موجودگی میں کسی کو بھی قلعے کے اندر داخل ہونے کی اجازت نہیں ہے، جب تک میں واپس نہ ہوں تمام دروازوں کو تالا لگا دو۔ اتنے میں چودپن اور اورال بھی اندر سے آ جاتے ہیں۔ وسولیس کہتا ہے، تو آخر کار تمہارے جانے کا وقت آ گیا ہے اورال۔ اورال کہتا ہے، میں اپنی بیوی کے لیے دوبارہ یہاں آؤں گا۔ اس کے بعد اورال اور وسولیس سپاہیوں کے ساتھ وہاں سے روانہ ہو جاتے ہیں۔ کائی قبیلے میں بامسی اور افسا کنویں سے پانی نکالنے میں مصروف تھے۔ بامسی اس کی تعریفیں کر رہا تھا۔ اتنے میں سامسا ایک طرف بھاگ کر جا رہا تھا۔ بامسی اسے بلا کر پوچھتا ہے، کیا بات ہے سامسا بھائی؟ سامسا کہتا ہے، ہنلی بازار میں آج ارطغرل صاحب اور ترک سرداروں کے درمیان ملاقات ہے، اس لیے میں وہاں جا رہا ہوں۔ اس کے علاوہ دھندار صاحب قبیلہ چھوڑ کر چلے گئے ہیں، خدا کرے کہ سب ٹھیک ہو۔ بامسی کہتا ہے، ٹھیک ہے تم جاؤ سامسا۔ پھر وہ افسا کو کہتا ہے، مجھے معاف کرنا افسا خاتون، مجھے بھی جانا ہوگا۔ افسا کہتی ہے، ٹھیک ہے بامسی، ان حالات میں آپ کو ارطغرل صاحب کو اکیلا نہیں چھوڑنا چاہیے۔ یہ کہہ کر بامسی وہاں سے چلا جاتا ہے۔ دوسری طرف حائمہ خاتون دھندار کے بارے میں سوچ کر پریشان بیٹھی تھیں، اور انہیں وہ خیال آتا ہے جب ارطغرل دھندار کو ڈانٹ رہا تھا۔ اور یہاں اس قسط کا اختتام ہو جاتا ہے۔